राम राम भाई तमने सारा ने, थारा स्वागत है अपने एक और नए व्लॉग में। उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे। और 7 बजे का टाइम हो गया है जब से अपने व्लॉग की स्टार्टिंग हो रही है। तो भाई उठे तो सारे ने कई देर होगी, मैं तो 5 बजे उठ लिया करूँ और यो इसने थोड़ी देर हुई है उठी। और उठदी खाण पीण पर ध्यान रहे इसका। तो आम काट लिया था गाइस, खा लो, आ जाओ। इनने तो रात ने भी खाया था, मन्ने मेरा रात ने कोन खाया। मैं लेके तो मेरे खातर आई थी मैं फ्रिज से निकाल के, लेकिन लाग गया यो। और माँ चौं नोसणा है, वा बैठी, यो अड़ बैठा। तो राम रूम भी करनी हो है। राम राम भाई साहब। राम राम भाई। तो भाई आ जाओ किसे ने आम खाणा तो। मैं सोची पाछे और काम करां, पहली व्लॉग शुरुआत कर द्यां। बने रहियो आज के व्लॉग में पूरा दिन, देखते हैं कैसा जाता है आज का दिन। तो भाई अब 9 बजे का टाइम हो गया है और व्लॉग शुरू करने के बाद में माँ ने रोटी राटी बनाई और हमने खाई। रवि काम पर जा चुका है, पापा भी शायद आज काम पर जा रहा है और मेरा भी जाने का टाइम हो गया है। माँ भीतर कुआड़ कूड़ बंद करके आवे है और माँ ही प्लाट में जागी और मैं अपने काम पर जाऊंगी। तो माँ तो थोड़ी देर में आ जाएगी, हमें पूछांगे शाम ने 6 बजे। तो भाई माँ चुन्नी लियाओ, मैं चुन्नी भूल आई थी भीतर सूट की, चुन्नी लियावे फिर जाऊंगी। सिर धोया भाई मन्ने तो, गर्मी में दूसरे तीसरे दिन धो लिया करूँ हूँ। ये माँ ने मेरी रोटी घाल दी, दिखाऊं मैं। भाई माँ आ रही आज बाजार में, म्हारी मशीन खराब हो रही है सिलाई वाली, तो वा ठीक करवाना आई थी। तो भाई ठीक तो होगा कोनी वा, तो नई लेनी पड़ेगी। ये मैं जाऊँ देखूँ दिखां किसी लेओगी किसी नहीं, बेरा पाड़ूँ जाके। फिर पेमेंट भी तो करनी पड़ेगी, पेमेंट के लिए जाऊँ हूँ स्पेशल तो ना, वैसे मेरा के काम था। धूप बहुत है भाई और गर्मी भी, कसूती गर्मी पड़े है। फिर भाई मैं दुकान पर आ गई थी, माँ आड़े मशीन देखण लाग रही थी। वो अंकल ठीक करण लाग रहे, वा मशीन म्हारी थी जो माँ लेके आई थी घर तै। और आड़े मन्ने एक दो मशीन देखी। फिर रवि कन फोन करे, मखा नू नू रेट बतावे हैं। फिर यो नू बोल्या, ना मैं ही ल्या दूंगा, तमे इसने ही ठीक करवा लो। फिर माँ नू बोली, इतने या ठीक हो, इतने आड़े तै दूसरी ले चालूँ। फिर माँ ने एक सेकंड हैंड मशीन देख ली थी, तो फिर हम या ही लेके वापस आ गए थे। गाइस, 5 बजे को टाइम हो गयो है और हम आ गए हैं बस स्टैंड पे। हम आ चुके हैं बस स्टैंड पे। देखिए आप ना, काट देंगे। देखो जी, कल की छुट्टी रहेगी, कल संडे है। और वो लाग रही हमारी बस, सैटरडे तो शायद आज जगह भी मिल जाएगी बस में। नमस्ते। तो भाई, 6:30 बजे को टाइम हो गयो है और मैं घर ही आ ली थी। आधा घंटा तो ऊपर हो गया घर ही आई तो। आके पानी पुनी पिया, थोड़ी देर लेट गई थी, थक जाऊँ भाई सारा दिन, है ना। माँ जा रही थी बाड़े में, माँ ही बाई है। और आंदे ही मैंने चीज दी है, दिखाऊं क्या चीज दी है तमने? आवाज मत करो। ये जो आंगनबाड़ी में चॉकलेट आया करे ना, ये बेरा कोन कित तै ल्याई है, दो चॉकलेट हैं। किसी ने खानी है के? एक बार खाई दी है मैंने ये इब तो पहली। मामी छोटे थे जिब तो किमे कोनी आया करदा आंगनबाड़ी में। मैं तो आंगनबाड़ी में गई कोनी है ना माँ, मन्ने तो सीधी स्कूल में भेजी थी, आंगनबाड़ी में जाने कोन दी। स्कूल में भी के मैं न्यू जाण लागी थी, पूरी तंग करके जाण लागी थी, है ना? देखो गाइस, इसी है या भीतर तै, इसमें मूंगफली माफली बादाम बुदूम है शायद। दूध भी बेटा है। सही है। लो भई, पहली तो कोनी होया करदी ये चॉकलेट, इब्बे चालण लागी है। ले। ठीक है भाई। तो भैया भी आगे अपने प्लाट में, देखूं माँ के करे है। बोरिंग चला राख्यो है भाई, आवाज उठ रही। दादा राम राम। या लाग रही माँ, दिखाऊं तमने। कड़े लगी? हाँ? भाई दिन छिप गया है थोड़ा थोड़ा, और दूध निकाल लिया। इब हम जावां हां घरी। ठीक है गाइज, आंधी आनी शुरू होगी भाई, म्हारे तो थोड़ी थोड़ी उस साइड ते लग गया है, थोड़ी थोड़ी आवेगी तेज। घरी जाके मिलां आप तै। भाई प्लाट से आने के बाद एक दो छोटे मोटे काम और करे, फिर सुबह मैं कपड़े डाल के गई थी मशीन में, तो फिर मैंने सोचा कि धुप गए होंगे, धुप तो गए होंगे, दिन में मशीन चल रही थी। तो फिर माँ नू बोली, मैं इतने रोटी राटी बनाऊँ हूँ, तू इतने कपड़े धो ले। फिर मैं कपड़े निकालण लागी मशीन में तै। अपनी मशीन में कपड़े गेर तो देवां हां, फिर ये उलझ ज्या आपस में कसूते, फिर लिकड़न में ही कोनी आवे कई देर तक। जैसे तैसे करके मैंने निकाले ये कपड़े। फिर निकाल के इस क्लिप पर वॉइस ऐड करनी पड़ रही है। पीछे गाने बाजन लाग रहे थे, मैं एक दो बार तो कह दी कि थोड़ा कम कर लो, फिर भाई सब अपने हिसाब ते चल रहे हैं तो कौन करया कम, कोई बात कोनी। अभी क्यों किसी ते लड़ाई करी, तो फिर मैंने अपने आप मैं सोची वॉइस ऐड कर दूंगी। जो मन्ने देखनी है, पसंद करनी है, वे तो नू भी देखेंगे, और जिसने कमी निकालनी होगी तो वो तो नू भी निकालेगा। फिर मैं सोची कोई बात ना, वॉइस ऐड कर दूंगी बाद में। तो भाई कपड़े निकालने के बाद मैंने एक दो काम और करे, थोड़ी सी एडिटिंग करी वीडियो की, और फिर माँ ने रोटी बना ली थी इतने, फिर हम रोटियां की तैयारी करन लगे थे। ये सुबह वाले कपड़े तो धो दिए थे सारे, फिर जो ये मेरे पापा ने आएड़ा था ना, तो ये एक दो जोड़ी कपड़े और पड़े थे। मैं सोची इसे पानी में ये और गेर दूँ एक बार, पाछे साथ साथ ये भी धो लूँगी। तो मैं जद गेर दिए थे ये भी साथ में ही। फिर मखा बार बार मशीन कोन लगानी पड़ेगी, गेर तो लाग रही तो हूँ, ये धोए देऊँ हूँ। लो भाई, तो इब हो गयो है रोटियां को टेम। इसमें अपनी लासी राबड़ी ले ली है मैंने। इसमें टिंडसी की सब्जी जो मन्ने जमा भी पसंद कोनी। रोटी दे माँ। और भाई आज एकली ने रोटी खानी पड़ेंगी, रवि आया कोनी इब्बे। आज थोड़ा लेट कर रहा हो और मन्ने भूख लाग रही थी, तो मैं खा ले हूँ, वो पाछा खा ले वो। तो आ जाओ भाई, किसी ने चूल्हे की रोटी खानी है तो। बाकी तम सारे गैस के खाणिए लागो हमने तो। आ जाओ, खा लो, किसी ने खानी है तो। मैं रोटी खाऊं थी, उसके थोड़ी देर पाछे रवि आ गया था। फिर इसने रोटी खा ली, माँ ने खा ली, माँ ने बर्तन बर्तन धो दिए थे। और मैं तो वैसे ही लेट रही थी, मन्ने तो रोटी खाए पाछे 2 मिनट भी कोन पकड़ू, इतनी कसूती नींद आनी शुरू हो जा है। थक जाऊँ भाई एक तो सारा दिन मैं, है ना। तो अब सारे लगभग सोण की तैयारी कर रहे हैं। तो व्लॉग तमने देख लिया होगा आज आला भी, और तमने अगर पसंद आया हो व्लॉग तो लाइक, कमेंट और शेयर कर दियो। और कोई भी आपका क्वेश्चन है जो आप मेरे से पूछना चाहते हो तो आप कमेंट में बता देना, मैं उसका आंसर कर दूँगी आपको अगली वीडियो में। और आपां दोबारा मिलांगे एक बढ़िया सा इंटरेस्टिंग व्लॉग के सेती। और कल वाला व्लॉग शायद और भी अच्छा होगा, क्योंकि कल की मेरी छुट्टी है। तो आपां एक बढ़िया सा व्लॉग के सेती मिलांगे। तब तक अपना और अपनी फैमिली का रखना ध्यान, और मेरी तरफ से एक बार आप सभी को फिर से राम राम।